हो हमार चोख चोख दांत हो यही से तो पापा को राखी से धोवा कर बेटा धोवन कर हम धो लेबे ठीक कर ले रहे हां नहीं तो काजल भाई रोटिया रारो जी भी हो साथ बन के आइम तार घर में देखी मदारी के पैसा नहीं खुदेले मदारी देखौनी नचनी हैं रारो के बुंगरी ले ले त हमरा के मारा दिया पूरा पीठ दुखा गए बहू ए चाची ए फेंकू बचाची आ तो रुका ए फेंकू बचाची तो भाई फेंकू अरे फेंकू बनाओ भुला गेल हम रवि बहू झांसी बो है झांसी बो रवि बो रहू हां रवि के कोना अब पीछे से फेंकू बो के सड़िया लगा तुम फेंकू बो कहू घर के सरिया धोबी के हम पहन नहीं अपना घर ही कुर्ता पीछे तो चुरा के हो सकेला कौन यही बताओ पीछे लगा पर हम लड़की जब बे मर दे हमर बड़की भौजी के देखले हऊ हैं बड़की भौजी खेत पर रही हम दुबरीन है सबको के देखो चली मार दे बेटा से घुलाड़ जीबू समझ लू तोर माई के गुलता देम तब से इजे से पूछ दी जैसे बता दो तोरे अलुया में के कर ले रे पता बा हम ही कर ले 1 किलो कहां चल चला ए रारो कहां चल चला मुंह बिराई पर मुंह घासी है हम नहीं दिले तलवार निकाल के लड़का के पेट पर बांध आ घोड़ा नहीं मिली तो कुकुर पर बैठम आ बाकी झांसी के रानी हम ही है अब बता दे कहां के हैं अब मुंगल बस्ता में है मुंगल बस्ता की करा से झगड़ा कर ले रहलू अपने से आ पिंटुआ कहता कि झगड़ा कर ले बिया ओने तार मौगी झांसी रानी बन रही हो झांसी के रानी बनत तू रूप बा आय आई तू पेन काल बनिया एगो मछरी तो तोरा से धरइबे ना करे ले गरई तू झांसी के रानी बनत गोरैया वाला के मर्दा हम काली मारे तोर मार दई नहीं के चिनात गोरैया वाला के रारी के आज खून नियन थूक देल बनी ओका मुंह पर सुनो हो नहीं तो बोले घरे मत जइहे अबे मार भइल बा ए बा मोर हम घरे खुदे नहीं जाए चाहत हम हॉकी जी लेके आल बनी आज पहन लेल बनी हॉकी पैते में होगा मुंह तब लेकिन ओकरा के गोर रारो जा जाय कहां से लखेत हम बाकी घरे ना जेबो के तो लइका हगी में हगेला सरे हम मुंह पहन काल बनी बबुआ वाला बबुआ वाला सुनो ए जे भाई ना चल सा है काम लग गई ये हमरा किंतु वो मेला में तलवा आ खुद पशु हवा वो तो बैठ के झांसी की रानी बन आ पुतली बांध ले आगावा हां फूल चीज किन ले सुने जी बात बा इतना तू झगड़ा क के मार्केट खराब कर देले बड़ी गांव में ना मार्केट गांव में मार्केट बाकी राम नुआ में मार्केट बनुआ में ओए नुआ हो को चाहे बमुआ हो को से मतलब नहीं के का होइले दाते कतले भी बेंगुचिया हो अच्छा जाए दे सुन पानी चढ़ैले बनी ठीक ना उखाड़ा पाटता अब जा तनी तनी देख के आओ तनी पाइप बटोर के ठीक ना आ केहू से कुछ नहीं खे बोले के हमरा के तदवा दे आइबो तो ना बोलम बोलबो तो ना बोलबो ये तो बोल तू जवन का अभी तवन ले आई हो के कुछ गाड़ियों देके जाई ना तो के हाँ। कुछ मत बोलिए समझ गेली ना हां क्रिया पहले खो तोर माई के क्रिया हमार क्रिया खो तोर क्रिया हां हां कि कुछ केहू से बोल ले तो हमरा हो जाई कहो बिना तोर मरद माई यार हो हम ना हुकम दे रबिया के नंबर वाला फोन करब तब ना कह बिना ना क्रिया खइबी खाल बनी अब का भेट भर कर ना कह तू रार हो जा हम खाल बोल दे तू राड़ हो जेबी हम की चाहे तू बतिए गई ना बा पोती पोतनी एक ही न होला ठीक बा अगर सुन ले नहीं कोनो से झगड़ा कइले रहली ह तो हम चल जी बाहर सोच लिए घरे रहे के बा हमारा कि बाहर ना हां सोच नहीं हो बाहर आ तनी हम तुरंत हमारा नाम का है बोले के नो एक क्रिया में बानी इधर हम एकरा बतलाओ तनी भातारा रहल हटे नु देख के त काटना हमरा उछल मरलस ये कैसे उछल मरलु हो आय फाड़ दे मंगिया फाड़ दे ही आय काहे सटा लेलु मुहवा सटा लेलु हो फोड़ दे लके मुंह फोड़ दे बोल काहे नहीं खूब बोलत है दांते काट के भागल हो जाले फिर हेजा कटल हो दे खाए जग नहीं खाए सारे सब जग कट मन पर झकटा घरे खिसरा दी करा के मछरी इनकर भतार पोसले बाटे
काहे मार तलू मार बे मार बोल का कर कुछ कर भी हैं अभी के लागत कि बाप रे कितना अगर बत्ती देखावे जग बड़ी मोर कटा है दुनु कनो अरे यार आवाजिया का हो गई हैं भगवान कर के असही तोहर आवाज हमेशा खातिर खत्म हो जाए बहिनी तोर भाई के बरसात में ना आई पटना जाई चाहे कहीं से बाहर जाए फरक नहीं के पर का कबले मार तो ततर मटर काहे लो कबले मार तू दंगला गुलती काहे चुप रहलू अभी का वजह निकल गई क्रिया में रही हम क्रिया खा लेनी पच गइल हम मतलब नहीं खे ओ मर तब तोर किरिया धरा के चल गई ना मौगा हो मौगा भतार हो रे कोई ऐसे आज जनतर का तू किरिया के कहिया पालन कर लू के बेरा तू किरिया के पालन कर लू हां भतार कहली कहलस किरिया खेलस और तू ऐसे कह आई हो माई मुलायम को के दाते काटे नी मुलायम को के आ पापा पागल कुत्ता पागल घर खाती हो तोरे माई पागल ये रे कौन तू केहू के कहबी पागल संग तो कुछ कही तोर चाची लेके भागरी फरार में रहियो घर में याद बा का फिर खबर आई रे तोरे फिर खबर आई रे अरे गोली चला दे गोली दूर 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 से आओ तो माई के ले दे का हो भौजी आके किरिया धराव तो आके मोहल्ले में किरिया धराव तो माने हमर मेहरारू चुप रही तो तू कुछ कह देबू अच्छा तहर मेहरारू के मुंहे कहां का तो गूंग गई है कुछ ना बोलले होई काहे से कि हमारा विश्वास बा चिड़िया ना बोले रही और ये के कह दे ए ना बोले आई ना बोलू ना ना मेहरारू तो ई जहरी नागिन भी तेरा 10 दिन तक केहू झरवैया मिल तू देख जानता नहीं हमारा से बेसी केहू नहीं के जानत बाकी हमर बात माने ले जब जानत नहीं कि तू ही कुछ कर ले हो ऐसे कीरे धरेला तो आइए तो वो देखो ताबला लेके आइल बे पीते के बाजा पर नो काहे ना मारा भौ मछली हमार तो दाई देख पूछे जाके कितना माने हमारा मौगी से बढ़िया बाड़ू का तू ना तो बजा के तू देख ला ना जानो दिखा दे पावर दिखा दे दूध माठा के दिखाओ पावर आवा हो दिखाओ हमें जे बनी आवा ना हो गइल हाल गई दू चला तू मार ली मछली बहिनी हां मारो अबे चलो जान लेके हो पहले बनी तू ले ली हो मुर्गा लिया बहन रे का मारल ले ए ओ सही रह दिया मछली में चारा डाल के मोता दिया मान जावा समतिया संगे काहे के लगी जो कर लइका के जाते काट ले आज तक ले उठी के ना घासो तो कहीं हमरो के काट ली दबा के नु त हमू खटिया पे के भोगे लागब मरले बन मछली तो ले ले आइन तो विपत्ति देखी ना तो उहो लेके चल जाई